अरे सासू जी का ध्यान ना देखो का। अरे अरे पकड़ी। बस। अरे रवा लोग पहली बार अपन बहू के देख रहल बानी ना, आराम से देख ली। अपना बेटा के साथ में देखती तो विश्वास हो इतना। हम ना कई बार चंदन से कहनी कि हम के हमारे ससुराल लेके चला, हम के हमारे ससुराल लेके चला, हम के हमारे सास ससुर से मिले के बाद। लेकिन वो आप तो जानते बानी, उनकर दिमाग में ना दिन रात करोड़पति बने के बस भूत सवार रहेला। अरे अभी भी उनकरा से हम कही नहीं कि चला हमारा साथे, पर उ ना आ पाई नहीं। अरे वो कोनो लंदन में मीटिंग बा ना, ओकरे खातिर गल बानी। पर हम जिद करके आ गई नहीं जा।